जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ साय सरकार के बड़का फैसला, 7 साल बाद पूरा होही आधा अधूरा स्काई वॉक। छत्तीसगढ़ म लाल आतंक के खिलाफ बड़का सफलता मिलिस, 5 लाख के इनामी हार्डकोर संग आठ नक्सली मन ह करिन सरेंडर। छत्तीसगढ़ म विधानसभा, लोकसभा चुनाव म जीत के दावा करे वाले कांग्रेस ल मिले हार बर केंद्रीय टीम करही समीक्षा। रायपुर म दिन भर उमस भरे गर्मी के बाद संझा के तेज बारिश, पारा 4 घंटा म 11 डिग्री तक गिरिस। लालकृष्ण आडवाणी दिल्ली एम्स म भर्ती, यूरोलॉजी डिपार्टमेंट के निगरानी म होवत हे इलाज, हालत स्थिर हवे। तमिलनाडु के कल्लाकुरेची म जहरीला शराब पी के मरे वाले के संख्या बढ़ के 63 होइस। राहुल गांधी ला सुल्तानपुर कोर्ट म पेश होए के आदेश, मानहानि केस म 2 जुलाई के बुलाइस। अमित शाह ला हत्या के आरोपी कहे रहिन। राज्यसभा के 264वां सत्र शुरू होइस, ये सत्र 3 जुलाई तक चलही। राष्ट्रपति मुर्मू आज संसद के संयुक्त सदन ला करही संबोधित। भारत और इंग्लैंड के बीच टी20 वर्ल्ड कप के दूसर सेमीफाइनल वेस्ट इंडीज के गयाना म खेले जाही। अइसने जम्मे खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।